संगवारी हो, ये हमर ऑफिस हरे छुरिया के। अउ अभी संगवारी हो, हमन ह कार्यक्रम में जाए बर निकल गे हन। आज हमन रात को निकलत हन कार्यक्रम में। हमला काय कल सुबह कहाँ जाबो? बेमेतरा जिला चिल्हा ढाड़ी में जाना है कार्यक्रम दे बर। अउ एदे सब हमर कलाकार मन ह चढ़ गे, हमर ड्राइवर भैया चढ़ गे। एक ठन खुशी के बात बता दो, ये कैमरा हरे, ये कोमल भैया अब ले नया। यस, चलो, ये गाड़ी के रेडियम मन का चमकत हे, बंजारे तैयार हो गए। चलो, गेट वेट लगाओ यार, चलो, गेट लगाओ। और ये हमारा गाड़ी में सब झन बैठ गए हैं, बाकी कलाकार मन ह नाथ गांव में मिलही हमन ला। पायल नहीं आए अभी, आत हे। पायल ह आत हे, अभी नहीं आए। सब अपन गाड़ी में बैठ गए हैं, अब हमन ह रात में जाथन। अभी के बजत हे, दिखाओ तो, ये मन देखो, मोर वीडियो अभी से देखते चल, लाइव वाले आ रहे होते वाले। 9:20। पप्पू भैया, आधा रात के आज कार्यक्रम में दे जात तो कैसे लगत हे? मोला नींद लगत हे। पहली बार आज ते रात कुन कार्यक्रम दे, मतलब हम भी पहली बार रात को निकलत हन कार्यक्रम में। तोला कैसे लगत हे, बता तो। ओ घासी लगत हे। अरे, अब गुरुदेव तो सुत गए, वो हाँसत हे। गुरुदेव प्रणाम। आशीर्वादम। हमर ड्राइवर भैया के लोग एकदम हाँसत हे। बंजारे जी, रात में आप कार्यक्रम देने जा रहे हो? हाँ, हाँ, हाँ। तो बताइए, आपको कैसा महसूस हो रहा है? हाँ, ठीक तो लग रहा है और जाने के लिए सब उत्सुक हैं, क्योंकि ये दिन में कार्यक्रम देना है। अब देख, अभी रात में जात हन त हम लोग बाजा गीजा बजा के, मतलब, हंसी मजाक नहीं करना, चुपचाप सूतना है। चुपचाप सूतना है। आती खानी धूम मचाना है भैया। हाँ। हमन अभी जाए के तैयारी में रहेन, बट अभी कुछ कारणवश कोमल भैया घर जात हे, ओला हमन बताबो, ठीक है, आप मन ला। जाए बर रेडी हो गए हन। ये देखो, कोमल भैया अभी घर निकलने वाला है। बनी, बनी, चुप। एकर नाक ला अइसे उठाबे दीदी, तोर बता देथों एक कना। कोमल के नाक सरीखे ना, डिट्टो। वंदू के नाक घला कोसने से सेव। तोर नाक कोसने हो। चल ढलंग, ढलंग चल। चल आराम कर। या। काला बेटा। जय भगवान, सबका दिशा हे। बढ़िया लागे भगवान, मस्त हंसी खुशी से। आओ, तब मुल बजाते लग दे। हाँ? हो। गाजर निकाल। निकाला थे। निकाल ना। निकाल दी जा। अरे। देखे जी बेटा, तोर बहिनी ला। हाँ? देखे तो देख किशन? हाँ? ते तो फोटो में देखे रहे। ते तो फोटो में देखे रहे। देख तो रे। किशन ला देखा रे, किशन ला रे। मैं तो फोटो में देखे रहे हूँ कथे। ले धर। निकाल, ऐसे फरिया म पोछ ओकर गाजर मुंह के। देख आके। क्या है रे, मुठा बांधे थे रे। ठीक लगा नहीं बना? के नोनी आहे। वाह, मर जाओ रे। नोनी के बड़े पापा आहे, झूलना झुलाबो जी। ए, कोमल के गुड़िया आहे। अउ आप जम्मो झन ला बधाई, सबके सब दुहू, आशीर्वाद दुहू। मिठाई खवाबे। अउ नंगत के लिए मिठाई खवाबो कहा। हाँ। अब मैं स्मार्ट लड़कियों को दिखाती हूँ मैं, वो लोग कैसे दिखते हैं, देखना, रात भर सोए नहीं हैं, देखना। मैं भी हूँ ना। ते का बोले थे? इज्जत भूल के आ गए हूँ घर से। तो इज्जत कहाँ है तोर बात में? इज्जत भूल के आवे थे। I miss you कोमल भैया, हम सब आपको बहुत मिस कर रहे हैं। होते हैं। बहुत ज्यादा मिस you कोमल भैया। मैं आज अब मैं है ना बसंती बोला तो मैं छोटे वाले बेबी मिस करत हूँ। चलो। मैं रोवत हूँ। अंदर में आराम करूंगा। हाँ, नहीं, हम नहाबो अभी। बोल। देखव संगवारी हो, भैया मन मस्त लोक नंदनी में मस्त कॉमेडी होत हे। संगवारी मन अपन अपन वीडियो यहाँ दे झुम बना खड़े होके देखत हे। चलो वीडियो बनाओ ना, तब मैं वीडियो, हमन वीडियो कर। ए दे पायल दीदी, ईशु दीदी हाय कर, हाय। पायल दीदी हाय कर, हाय। चंपा दीदी। एक खुशखबरी बताओ, कोमल भैया यहाँ बेबी आ है। हाय। गुड्डा है, पलना झुलाए बर, बंटी के बुआ है। पलना झुलाए बर। कतिक झन नाचे ल मिलही कहिके बैठ गे हे सब झन, रेडी हो गे। अउ तीन चार मन ए तो बैठे हे सब झन, फोटो खिंचा के। डुग्गू, ए मोबाइल बर रोवत बिचारी ह, चार्जिंग नहीं हे कहिके। के प्रतिशत चार्जिंग हे दीदी जालो गा? ए दे। इकर ग्रुप अलग हे। फोटो खिंचात हे। ए डुग्गू अतन करत हे। अब पुराना स्कूल हे, तेकर रिपेयरिंग नहीं करा सके, मरम्मत नहीं होय, स्वास्थ्य पतरा खात हे। 15 साल में नहीं करे। अउ किसान मन के भी मंत्री रहिस। ए लोग लइका मन देख, ए दे, ए दे, मन चोरो बोरो करत हे। उजागर भी